मुल्क में वधंदड़ महंगाई, बदअमनी और आवाम के बुनियादी मसलन के हल अवामी इत्तेहाद और JUI पारां MPA मुअज़्ज़म अली अब्बासी और JUI सिंध के जनरल सेक्रेटरी राशिद महमूद सुमरो की अगवानी में रैली कढी जिन्ना बाग चौक ते एहतजाजी धरणो हंयो वियो आहे। उन हवाले से डिटेलिंग मौजूद है लाड़काने में रशीद समो। जी रशीद। JUI पारां ऐं लाड़कानो अवामी इत्तेहाद पारां दोदाई रोड खां महंगाई, बदअमनी और बेरोज़गारी के खिलाफ़ मुअज़्ज़म अब्बासी MPA लाड़कानो JUI जनरल सेक्रेटरी सिंध जो राशिद महमूद सुमरो की अगवानी में रैली कढी वही है। के खिलाफ, बदअमनी के खिलाफ, बेरोजगारी के खिलाफ अज गरीब मानू बिन वक्तन की मानी जे लाइ परेशान आ। गरीब बुख जे करे खुदकुशी करे रहियो आ। मुल्क माशी तौर ते बदहाल आहे। सिंध जा जज़ीरा, सिंध जा वसीला, सिंध जो ज़मीनूं खपायूं पयूं वञनि। लाड़कानो मुंहनि जे दड़े जो मंज़र पेश करे रहियो आहे। हालत इहा आहे जो 60 लख ॿार सिंध में तालीम का महरूम आहिनि। अस्पताल में गरीब के बिन वक्तन जो जेको आहे उहा दवा नथी मिली सघे। इहे उहे मसला आहिनि जंहिंजे लाइ असां मैदान ते आहियूं, अवाम जी जंग विड़ी रहिया आहियूं, सिंध जो केस विड़ी रहिया आहियूं, ग़रीबनि मिसकिननि हारिन ऐं मज़दूरनि जो केस विड़ी रहिया आहियूं। ये तहरीक हलंदी ऐं जो को पंहिंजो जेका रैली आहे या धरणो आहे, इहो पंहिंजो महांगाई ऐं सिंध हुकूमत जी बैड गवर्नेंस जेका पंहिंजो हिन महिल जंहिं नमूने सिंध जी पंहिंजो सॼो हर शहर डिटोरिएटेड आहे। हाणे बि जेका सफ़ाई जो पंहिंजो निज़ाम आहे, बेरोज़गारी आहे, अमन अमान आहे, इहो सॼो जो सॼो सिंध गवर्नमेंट जी ज़िम्मेवारी आहे ऐं उहा ज़िम्मेवारी सिंध गवर्नमेंट पूरी नथी करे त हिन जे ख़िलाफ़ असांजो महांगाई ऐं पंहिंजो सिंध गवर्नमेंट जे ख़िलाफ़ गॾियल धरणो आहे। माण्हुनि सां ॾाढो नाक आहे, बेरोज़गारी आहे, बदअमनी आहे। लाड़कानो शहर हिकु पुराणो ॾाढो वॾो डिवीज़न आहे, उन हिसाब सां असां वटि का बि सहूलियतूं कान्हनि। बदअमनी आहे, बेरोज़गारी आहे। वक़्तु हुकूमत खे चऊं त अखियूं पटनि न त हितां बि न तेॾा वेड़ थी वेंदी। हितां पाण ॾिसो जमे गफ़ीर, हे सभु माण्हू पाण पंहिंजे वॉलंटियरी निकिता आहिनि हिते। महंगाई, बेरोज़गारी ऐं बदअमनी के खिलाफ़ अवामी इत्तेहाद जे तरफ़ां रैली आहे, जंहिंमें असां कॉम्परस जेके आहिनि उन्हनि सां इन इश्यूज़ ते गॾु आहियूं। हीउ जेको महांगाई जो ढोंग आहे इहो वफ़ाक़ी गवर्नमेंट सां गॾोगॾु घणे भाङे सिंध गवर्नमेंट जो पैदा कयल आहे। छो त सिंधी माण्हुनि खे 70 रुपए में किलो अटो ॾिनो वञे थो, जॾहिं त पंजाब में उहो अटो 50 रुपए में विकिरो थिए थो पियो। असांजो इहो मुतालबो आहे त जेके हे मेगा करप्ट माण्हू आहिनि, जिन अरबे खरबे रुपया ॿाहिरि मोकिलिया आहिनि, उन्हनि खां इहे पैसा वठी ऐं सिंधी माण्हुनि जे लाइ महांगाई खे कंट्रोल करण लाइ सब्सिडी ॾिनी वञे। लाड़काने अवामी इत्तेहाद जे तसलसल सां धरणो आहे। सफ़ाई, सेहत, बेदमनी, बेरोज़गारी के खिलाफ़, जंहिंजे करे असां सॼी क़यादत ते गॾु थिया आहियूं। इंशाअल्लाह ताला पंहिंजा मुतालबात अवाम जे अॻियां रखंदासीं। मुल्क जा जेके अहम इशू आहिनि हिन वक़्तु महंगाई मुल्क जो अहम इशू आहे, बदअमनी अहम इशू आहे। जे असां लाड़काने जा मसला ॾिसूं त लाड़काने में बुनियादी मसइलनि खां असां जो अवाम महरूम थी चुको आहे। हितां जा चूंडियल नुमाइंदा बेफ़ाई करे चुका आहिनि। कंहिं बि क़िस्म जो अवाम सां हिकिड़ी सचाई हमदर्दी कोन्हे। अॻवाननि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, उन्हनि जो चवणु आहे त PTI जॾहिं हुकूमत में न हुई तमामु घणियूं ॻाल्हियूं कंदी वॾी, पर उन जे उबतड़ थियो आहे। बेरोज़गारी, महांगाई जेकी आहे तमामु घणी चोट चढ़ी वई आहे। जेके तेल जूं जेके क़ीमतूं आहिनि उहो हर रोज़ु वधनि पियूं ऐं अॻवाननि जो इहो बि चवणु आहे त जेसिताणी महांगाई ख़तमु न थींदी तेसिताणी हीअ जेकी एहतजाज वारी जेकी तहरीक आहे उहा जारी रहंदी।